नमस्ते, मैं किरण पटेल आप सभी का स्वागत करते हैं अपने YouTube चैनल पर। आज मैं एक सोहर गीत लेके आई हूँ। आप लोग कमेंट बताना कैसे लगा। कहवा जाना में कंसा पापिता बाड़ा उता पातिता बाड़ा उता पाती हो बहनी कहवा जाना में श्री कृष्णा मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो बहनी कहवा जनम श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो मथुरा जनम कंसा पापिता बाड़ा उता पातिता बाड़ा उता पाती हो बहिनी गोकुला में जन्मे श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो बहिनी गोकुला में जन्मे श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो काउज खाई हाई कंसा पापिता बाड़ा उता पातिता बाड़ा उता पाती हो बहनी काउज खाई हाई श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो बहनी काउज खाई हाई श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो छप्पना भोजन कंसा पापिता बाड़ा उता पातिता बाड़ा उता पाती हो बहनी माखन मिश्री खाई हाई श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो बहनी माखन मिश्री खाई हाई श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो काउजे कारई कंसा पापिता बाड़ा उता पातिता बाड़ा उता पाती हो बहनी काउजा कारई श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो बहनी काउज कारई श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो पाप कराई खातिर कंसा पापिता बाड़ा उता पाती बाड़ा उता पाती हो पाप जा कराई कंसा पापिता बाड़ा उता पातिता बाड़ा उता पाती हो बहनी धर्म कराई श्री कृष्ण मुकुट सिरा सोहई मुकुट सिरा सोहई हो बहनी धर्म कराई श्री कृष्ण
सिरा सो